बात बात में अपन कएगो बात कहिला। मोरो भीतरे एगो छोटका सा गांव बसेला। जोहार संगी मन, मोर नाम है के अमित और तोहरे मन सुने के लायक हम होके तोहरे मनक अपन YouTube channel life of JH08 में, जहाँ मैं तोहरे मन ले लेके आए हूँ छोटा नागपुर कर माटी डाटी में जन्मल, पोसाल और बढ़ल कहानी के। आजकर जे कहानी आहे सेकर नाम है के नीम तीता। ई कहानी के लिखवैया है के डॉक्टर शकुंतला मिश्र। आजकर कहानी हमरे समाज में लुक के बैठल दहेज रूपी दानव कर छाती में सुपट घाव करके छोटा नागपुर में रहे वाला और मेहनत करे वाला मैया मन ले नवा डहर दिखाएला। साथे साथ नीम लखे तीता माए बाप कर जिंदगी के मौध रस में बदल देवेला। तो चला शुरू करी ला इसकर कहानी। राघव सिंह गांव कर बनल किसान रहे। गोर नार और ऊंच काया गतर कर साथे मेहनती और रुआब दाब आदमी हो रहे। जहाँ जाए ऊंच आसन पावे। उनकर बात उठाए आसे पासे कर गवैया मल्ले मुश्किल। धीर गंभीर बात तो करबे करत रहे, मगर कहियो ना के खो दबाले और ना दाब सहले, ना कहियो छोट बाड़ में भेद कर ले। घर के जेठ बेटा राघव सिंह रहे दू भाई और दू बहन। राघव सिंह कर बाप राघव कर भर बियाह करल पाछे आपन डहर धर ले रहे भरल जवानी में। तले तो घर कर सब बोझ राघव बाबू ऊपरे। वो तो भला हुए संतू मास्टर कर जे स्कूल में भर्ती होवत रहे से पर राघव सिंह के फार्म भरवा दिले और लगाए दिले उनके स्कूल में मास्टरी। तले निभाए दिले अपन नाता रिश्ता, चुकाए दिले हर नाता कर ऋण के। भाई मन कर बसाए दिले अपन अपन घर, बहिन मन के हूँ मन मुताबिक घर बार देख के विदा कर दिले। भाई मन कर बिया होवल 6 महीना नहीं बीतलक कि भाई मन कर नजर बदल गेलक। भाव मन के हाथ से चूल्हा घर कर बासन पटकाए लगलक, जेके सुन के राघव बाबू कर हृदय तार तार होवे के लगलक और भैर गेलक मुंह में नीम तीता। बोलाए के बैठाले भाई मन के और राजी खुशी जमीन जगह के बैठ दिले। खंधा गेलक दू अंगना कर घर और बैठ गेलक कोना कुची। माय कर परवरिश कर जिम्मा अपने ऊपरे ले ले राघव बाबू और तब माय कहले, सब के बैठ लेवा, लेकिन हमर जियत भर नीम डांड के बड़का खेती करी, उकर पाछे तोहरे दुयो भाई ले लेबा। बाटा होवल पाछे उमनक चूल्हा भर फरके नी होलक, मनो में फर्क आ गेलक। से दिन से राघव के केहू मन भर हंसे के नी देख रहे। सबकर अपन अपन परिवार हो गेलक। भाई भाहो अब गोतिया हो गेले। खाली रह गेलक जियक मुरक कर नाता। अब घर में कुल जमा 6 गो प्राणी रह गेले, दू गो बेटी, एगो बेटा, एगो बुढ़िया माय और अपने मन दुयो जनी मरद। बेरा बीतते गेलक, छुआ मन बढ़ते गेले। छुआ मन पढ़ेको में एक से बढ़ के एक, तीनों क्लास में पहला ठाव पावे। बेटी तो 10वीं कर परीक्षा में स्टेट टॉपर हो गेलक। बेटा आठवां में पढ़त रहे, मुदा दिल्ली में विज्ञान प्रदर्शनी लागलक तो उकर में मिललक दोसर ठाव। छाती ऊंच हो गेलक राघव बाबू कर। छोटे कर गांव कर छुआ मन पाए गेलै आन ठेकान मान सम्मान और जगा दिलै पुरखा मन कर नाव। राघव सिंह बेटा कर नाव लिखा दिलै रांची कर बड़का स्कूल में। सालाना 6000 फीस और पाकिट खर्चा अलग से। ऊपरे से छुआ कर आजी माय कर किच किच पिच पिच। ऊ कहलक, जोन छुआ अचरा से छो नी होई रहे से के माय बाप कर कसाई लखे जीव। एकलौता बेटा के पढ़े के तेहे नजर से ओलता कर दिले। तले पुतो समझाए साइस के, जाय देवा माए, पढ़ी तब नि लूर बुद्धि सीखी। होनहार छुआ है, हमरे कर दुलार कर छह में उके बढ़े के मौका नहीं भेटाई। बाहरे निकली तो दिन दुनिया देखी और नवा जमाना संगे डेग से डेग मिलाए के चली। एहे बीच एगो अनहोनी हो गेलक। राघव सिंह कर घर के पिछरा बटे रहे वाला बंगाली बाबू कर एकलौता बेटा, जे पढ़त रहे दार्जिलिंग में, छुट्टी में घर आ रहे और नहाए चल गेलक संगवारी में नदी बटे। बरसात कर दिन रहे, अचानक आ गेलक बाढ़ और छवा नापता हो गेलक। 3 दिन पाछे 5 किलोमीटर जाए के पखना कर सड़कों में लाश भेटा लगू कर। माए बाप दुयो मास्टर मिस्टेस, उमन के तो जैसे दुनिया अंधार हो गेलक। माए हर कर आँख कर लोर एखनो ले नहीं बराए है। दोसर संगे घटल घटना अपनों ले अनहोनी कर अंदेशा जगाए देवेला। आजी अपन छुआ के घर बुलाए के ले राइट कर देले। से दिन कतना मुश्किल से शांत भेलै। दिन बीते देरी नहीं लगेला, बेरा डेना फहराए के उड़ेला। बड़की बेटी बीए पास कर गेलक, छोटकी बीए में पहुँच गेलक और छोटका मैट्रिक पास कर गेलक। राघव सिंह कर घर कर नाव सरस्वती रहे। बेटा बेटी तो साक्षात सरस्वती पूत बन गेले। हिने खर्चा करवाओ से राघव सिंह कर डाँड़ा टूटे के लगलक, खेती बाड़ी बेचाए और बांधा होए के लगलक। एमे कर रिजल्ट आलक तो टॉप कर गेलक संध्या। से दिन खुशी खुशी राघव बाबू मिठाई लेके आले और कहले, अबरी पूरनमासी के सत्यनारायण कथा सुन लेब संध्या में। बेटी एक धाव और नाव जगा देलक। सरस्वती कर आँख से अदिस्ता लोर ढरक गेलक। अपन ढरकत लोर के पोछते उ कहलक, से सब तो ठीक है संध्या बाप, मुदा बेटी इतना पढ़ जाथे, बिहा कहाँ करब? खोजते जुन ही संध्या माए। 2 साल से खोजते ही, कहिया जे खोजब? कह के सरस्वती मुँह के बिचकाएला। खोजबे जुन करबू संध्या माए, भगवान सबकर जोड़ी जुमाए के भेज है। केहू जिंदगी भर कुआर रहे है का? राघव सिंह कहलक। फिर सरस्वती कहला, मांग में एक चुटकी सिंदूर भरले नारी सुहागवती जरूर हुई जाएला, सौभाग्यवती नहीं। योग्य जोड़ी तो ऊ है जे अपने कर साथे घरनी कर सुख, सम्मान और भावना कर ख्याल रखे। सरस्वती कर बात सुन के हंसले राघव बाबू और कहले, बात तो 16 आना सुपट कहली संध्या माए, लेकिन अब समय बदल गेलक। बेटी योग्य रही तो योग्य बर मिलबे करी। तले फिर सरस्वती कहलक, मिले तो मिलबे, लेकिन ओ लायक लड़का ले उड़िया भर रुपया कहाँ से पावब? ई दहेज दानव कहाँ से आ गेलक हमर समाज में? दोसर राज्य तनक आदमी मन आले और अपन संगे अपन समाज कर बुराइयों लेते लान ले। दहेज लेके विक्रय राजा बनेक वो मनक रीत है के जाता में पिसाक लखे पिसात है तोर हमर लखे लाचार बेबस माए बाप। हमर समाज में तो दहेज कर नाव निशान नहीं रहे, मुदा आज बड़गवारी छाटे के लिए सब दहेज लेवत है। रंग रवैस कर के, उल झुलुल खर्चा कर के सब पैसा के उड़ात है। सुतु संध्या माए, ढेर रात हो गेलक है। राघव कहलक, जब तक हमर समाज नींदात है, तब तक बेटी कर माए बाप के कैसे नींद आवी? सरस्वती कहलक। 2 साल बीत गेलक। संध्या एमए पास करल पाछे लागल रहलक कंपटीशन कर तैयारी में। जहाँ से फार्म निकले, ऊ भरे। साथे साथे यूपीएससी कर तैयारी ऊपरे ओकर खास ध्यान रहे। आदमी मन कहे ना नी कि मेहनत व्यर्थ नहीं जाएला, सही कहे ना। संध्या पीटी, मेंस दुयो पास कर गेलक, हियाँ तक कि इंटरव्यू भी दे देलक। हिने बेटी ले बार खोजार करते करते दुयो माए बाप कर हिम्मत टूटे लग रहे। एक दिन राघव बाबू जाए रहे बोर्ड ऑफिस और घोरे पहर असरा देखत रहे टेम्पू कर। ओहे पहर अचका गोटेक चमचमात चरचकिया गाड़ी उनकर ठिनाए के ठढ़ालक। नजर उठा ले तले गाड़ी दन देखे के लगले और उनकर नजर गाड़ी चलवैया नौजवान सुदर्शन ऊपरे गड़ गेलक और मने मन सोचे के लागलक, ओहरे दैया, संध्या बेटी ले ऐसन दामाद मिलतक तो कतना नगद जोड़ी जुमतक। सेहे बेरा गाड़ी कर गेट खुललक और चाल सुनालक, अरे राघव, कहाँ जा रहे हो? अकबका गेले राघव बाबू और कहले, राजेश्वर, तुम?